ओम नमो भगवते वासुदेवाय। नवम स्कंध नवमोऽध्याय। अंशुमानर वंश कथा नवमोऽध्याय व्यवस्था। श्रीशुक उवाच एवे हो शुण नृपमणि कपिल मुखु वाक्य शुणी। से अंशुमान घोर बने बसिला निश्चल आसने। मन पवन संयमने संकल्प गंगार आगमे। अनेक काल तप कला से बने प्राण उत्सर्गिला। तदन्ते ता पुत्र दिलीप गंगार अर्थे कला तप। तथापि गंगा न पाइला कालर बसे नाश गला। तार कुमार भगीरथ गंगा गमे तपवीत। से तप कला घोर बने बसिला निश्चल आसने। ताहार तप बल भावी संतोषे मिलिले जाह्नवी। बोलन्ति प्रसन्न वदने वर तु माग तो समने। तक्षणे शिरे देई कर बोले मो पितृଙ୍କୁ धर। कपिल तेजे दग्ध होई तो बिनु तांक गति नाही। शुणी बोलन्ति भगवती के सही पारे मोर गति। गगनु भूमि रे पड़न्ते भूमि नसीब मोर घाते। पाताले पड़ी भिजे मोही मोते धारणे केहि नाही। किय बा भूमि कि मुगले मनुष्य मोर तहि भले। धोइबे पाप ताहा मोहि धोइबी काहि चिंत तुहि। विष्णुक आज्ञार प्रमाण न गले नाही परित्राण। भगीरथ उवाच साधु सन्यासी शांत दान्त ब्रह्मिष्ठ शुचि दयावंत। एहांक अंग संग फळे पाप हरई भूमि तळे। तुम्भर पाप विनाशने क्षम की नहिबे से माने। तो बेग हर बास हे जेहर विश्व आत्मा बहे। रुद्रर देहे जगत बसन प्राय ओतप्रोत। तोहर बेग सही बारे ता बिना अछि के अपरे। गंगा बोइले टी सत्य
ବେଗେ ତୁ ସେବ ବିଶ୍ୱନାଥ। ଏମନ୍ତ ଗଙ୍ଗା ବାଣୀ ଶୁଣି ଆନନ୍ଦେ ଗଲା ନୃପମଣି। ସେବିଲା ରୁଦ୍ରର ଚରଣେ ପିତୃଙ୍କ ଉଦ୍ଧାର କାରଣେ। ସେ ଭଗୀରଥ ତପ ବଳେ ଶିବ ସନ୍ତୋଷ ଅଳ୍ପ କାଳେ। ବୋଲନ୍ତି ଧରିବି ମୁଁ ଶିରେ ଜଟା କଳାପ ଅଭ୍ୟନ୍ତରେ। ଜାହ୍ନବୀ ଈଶ୍ୱର ବଚନେ ତକ୍ଷଣେ ଶ୍ରବିଲା ଗଗନେ। ସ୍ୱଭାବେ ବିଷ୍ଣୁ ପାଦ ଜଳ ସୁପୁଣ୍ୟ ଶୁଚି ସୁନିର୍ମଳ। ଜଳେ ପୂରିଲା ଜଟା ଭାର ଧାରାଏ ଚିନ୍ତିଲା ଶରୀର। ରୁଦ୍ର ଶରୀରୁ ଜଳ ରାଶି ବହିଲା ଭୂମି ତଳେ ଆସି। ଯେ ଗଙ୍ଗା ଭୁବନ ପାବିନି ତାହାଙ୍କୁ ଭଗୀରଥ ଘେନି। ବସିଲା ବାୟୁ ବେଗ ରଥେ ଗଙ୍ଗା ତାହାର ଅନୁପଥେ। ପବିତ୍ର କରେ ବେନି ପାଶେ ଲାଗିଲା ଯେତେ ଯେତେ ଦେଶେ। ଧରଣୀ ବକ୍ଷରେ ପଡ଼ିଲା କପିଳ ଆଶ୍ରମେ ମିଳିଲା। ସଗର ସୁତେ ଯହିଁ ମିଳି ଅନଳେ ଯାଇଥିଲେ ଜଳି। ଜଳ ପଶିଲା ତାଙ୍କ ମଧ୍ୟେ ତକ୍ଷଣେ ପରମ ଆନନ୍ଦେ। ଜ୍ୟୋତିଷ ରୂପେ ସ୍ୱର୍ଗେ ଗଲେ ଶୂନ୍ୟ ଦେଖନ୍ତି ଦିଗପାଳେ। କପିଳ ମୁନି କୋପାନଳ ଦହଇ ଭୁବନ ମଣ୍ଡଳ। ସେ ଜଳ ସ୍ପର୍ଶନ ମାତ୍ରେ ଦୁରିତ ନ ରହିଲା ଗାତ୍ରେ। ଅନନ୍ତ ଚରଣ ସ୍ମରଣେ ଗଙ୍ଗା ସ୍ପରଶେ ପାପ ନାଶେ। ସେ ଗଙ୍ଗା ଜଳେ ଦେଇ ମନ ଭବୁ ତରିଲେ ମୁନି ଜନ। ଏବେ ହୋ ଶୁଣ ପରୀକ୍ଷିତ ସଗର ବଂଶାନୁଚରିତ। ସେ ଭଗୀରଥ ରତନଏ ସ୍ୱଭାବେ ଶ୍ରୁତ ନାମ ବହେ। ନାଭ ତାହାର ସୁତ ହୋଏ ଅଶେଷ ଗୁଣ ଯାର ଦେହେ। ସିନ୍ଧୁ ଦ୍ୱିପତାର ନନ୍ଦନ ତହୁଁ ଅୟୁତାୟୁ ଉତ୍ପନ୍ନ। ତା ସୁତ ଋତୁପର୍ଣ୍ଣ ଲେଖା ନଳ ଯାହାର ପ୍ରାଣ ସଖା। ଅକ୍ଷ କ୍ରୀଡ଼ାରେ ଗରୁ ଟାଣ ନଳକୁ ଶିଖାଇ ରାଜନ। ଅଶ୍ୱବିଦ୍ୟାକୁ ନଳୁ ନେଇ ବନେ ପଶିଲା ତପଧ୍ୟାୟୀ। ତାର କୁମର ସର୍ବକାମ ସ୍ୱଭାବେ ସର୍ବଗୁଣ ଧାମ। ସୁଦାସ ତାହାର ସନ୍ତତି ତା ପୁତ୍ର ମଦୟନ୍ତୀ ପତି। ତାହାର ମିତ୍ର ସହ ନାମ କଳମାସ ପାଦ ପୁଣି ନାମ। ବଶିଷ୍ଠ ଗୁରୁ ସାପ ପାଇ ବନେ ରାକ୍ଷସ ଦେହ ବହି। ସ୍ୱକର୍ମେ ଅପୁତ୍ର ହୋଇଲା କୋପେ ବ୍ରାହ୍ମଣୀ ସାପ ଦେଲା। ଏକଥା ସୁକ ମୁଖୁ ଶୁଣି ବୋଲେ ପରୀକ୍ଷା ନୃପମଣି। ମହାନ୍ତ ସୌଦାସ କେମନ୍ତେ ରାକ୍ଷସ ହୋଇଲା ବନସ୍ତେ। କିବା ଅନୀତି ଆଚରିଲା ଅପୁତ୍ର କି ଗୁଣେ ହୋଇଲା। ଏକଥା କହ ମୁନିବର ମୁଁ ଯେବେ ସେବକ ତୁମ୍ଭର। ଶ୍ରୀ ଶୁକ ଉବାଚ ଶୁକ କହନ୍ତି ରାଜା ଚାହିଁ ଶୁଣ ହୋ ସାବଧାନ ହୋଇ। ସୌଦାସ ଚରିତ ଅଦ୍ଭୁତ ଭଜିଲା କର୍ମର ଆୟତ। ବନେ ରାକ୍ଷସ ବେନି ଭାଇ
ବୁଲନ୍ତି ନର ମାଂସ ଖାଇ। ସୌଦାସ ରାଜା ଶସ୍ତ୍ର ହସ୍ତେ ବନେ ପଶିଲା ମୃଗ ଅର୍ଥେ। ସେ ଦୁଇ ରାକ୍ଷସଙ୍କୁ ଦେଖି ବାଣ ମାଇଲା ରାଜା ଲକ୍ଷୀ। ବାଣେ ରାକ୍ଷସ ମରେ ଏକ ତାର ଭାଇର କର୍ମ ଦେଖ। ରାକ୍ଷସ ଭ୍ରାତୃବଧ ଦେଖି ଅତ୍ୟନ୍ତ ହୋଇଲା କ ଦୁଃଖୀ। ମନରେ ବିଚାର କରହି ଏ ଯେ ମାଇଲା ମୋର ଭାଇ। ଏବେ ନିଜ ପୁରେ ଗଲେ କରିବି ପ୍ରତିଫଳ ହେଳେ। ତଦନ୍ତେ ରାଜା ଗୃହେ ଗଲା ଶୁଣ ହୋ ଅଭିମନ୍ୟୁ ବଳା। ରାକ୍ଷସ ସୁପକାର ବେଶେ କପଟେ ରହେ ରାଜା ପାଶେ। ଏମନ୍ତେ ଗଲା ଦିନା କେତେ ବଶିଷ୍ଠ ନୃପତି ଅଗ୍ରତେ। ବୋଇଲେ କ୍ଷୁଧାର ଆତୁରେ ରାଜନ ଭକ୍ଷ ଦିଅ ମୋରେ। ଏମନ୍ତ କହି ମୁନି ଗଲେ ସନ୍ଧ୍ୟାର ଅର୍ଥେ ଗଙ୍ଗା ଜଳେ। ବଶିଷ୍ଠ ଆଗମନ ଚାହିଁ ସୁପକାରଙ୍କୁ ସେ ଅଣାଇ। ବୋଲଇ ବେଗେ ପାକ କର ପୁଞ୍ଜିବେ ବ୍ରହ୍ମାଙ୍କ କୁମର। ଶୁଣି ସୁପକାର ସମସ୍ତେ ହରସେ ରାନ୍ଧିଲେ ତୋରିତେ। ତାହାଙ୍କ ମଧ୍ୟେ ବିପ୍ର ରୂପେ ରାକ୍ଷସ ଭାଇ ଥିଲା ଗୋପେ। ସେ ନର ମାଂସ ପାକ କରି ସୁବର୍ଣ୍ଣ ପାତ୍ରେ ତାହା ଭରି। ତକ୍ଷଣେ ଅନ୍ତର୍ଧ୍ୟାନେ ଗଲା ଏମନ୍ତେ ବଶିଷ୍ଠ ମିଳିଲା। ଭୋକନେ ବସିଲେ ଭୋଜନେ ବସିଲେ ଆସନେ ରାଜା ସମୀପେ ବିଧି ମାନେ। ଏମନ୍ତେ ସୁପକାର ନେଲେ ସୁବର୍ଣ୍ଣ ପାତ୍ରେ ଭକ୍ଷ ଦେଲେ। ତକ୍ଷଣେ ମନୁଷ୍ୟର ମାଂସ करे से घेनी एक ग्रास। आघ्राण नासा रंध्रे कले तक्षणे तले पकाइले। राजार बदन को चाही बोलंती कोप भर होई। मोते जे देलु नर मांस ए पापे हुओ तू राक्षस। अरण्ये 12 बरस भक्षण कर नर मांस। एमंत मुनि वाक्य शुणी कोपे कंपिला नृपमणि। बोले मुन हे ज्ञान भ्रंश केमंते देली नर मांस। न जानी साप देल गुरु के ब्रह्म साप आन करू। मु एबे प्रति साप देवी एमंत बुद्धि चित्ते भावी। जल अंजलि करे गला वशिष्ठ अग्रते मिलिला। राजार कोप देखि मने पत्नी मिलिला सन्निधाने। ताहार मदयन्ती नाम रूपे कमला गुण धाम। बोलई स्वामी मुख चाही ए कथा तोते न घटई। गुरु को शिष्य साप देले अधर्म होई बटी भले। ए कथा केबे न कर तार वचने नृपवर। मंत्रित जल कोप भरे सिंचिला आपणा पयरे। तक्षणे अज्ञान होइला कलमास पाद बोलाइला। कोपे चाहिला 10 दिशे सकल मांस प्राय दिशे। तक्षणे राक्षस शरीरे
राजा पशिला बन घोरे बने राक्षस देह बही भ्रमई नर मांस खाई एमंते गला केते दिन शुण हे परीक्ष राजन विप्र दंपति एक दिने आसंती गहन विपिने पत्नी जे पिता गृहे थिला एमंते ऋतु पूजिला से विप्र पुष्पोत्सव आसे पत्नी आणन्ते गृह बासे सेवने विधातार बळे राक्षस निकटे मिलिले स्वभावे निर्जन वनस्थ ताहांकु के होइब नाथ से राजा भयंकर रूपे मिलिला ताहांक समीपे गर्जन करी भयंकरे विप्रकु धरी बेनी करे भक्षणे तुंड विस्तारई ब्राह्मणी बोले ताकु चाही भोनृप धर्म न कर इक्ष्वाकु वंशे जशस्कर तु नहु राक्षस शरीर प्रत्यक्षे मदयन्ति वर मोर स्वामी की छाड़ तुही पुष्प उत्सव मोर होई स्वामीर संगे संग करी पुत्र संतति गर्भे धरी संसार होइब मोर दुर्लभ नर कळे बर देवे बांछन्ति जाहा चित्ते ए कर्म करी बुके मन्ते देख पंडित मोर स्वामी तप साधने पथ श्रमी ए सर्वभूते दया बहे देवे बसंती एहा देहे एहार बद्धे सृष्टिबद्ध ए मले लभिबु प्रमाद ए कथा जेबे मणु मिछ तू मते आग कर भक्ष मोहर आगे स्वामी मले जीवन न धरिबि भले एमंते अनेक कहिला ताहार चरणे पड़िला कांदई तार मुख चाही तक्षणे व्याघ्र प्राय होई वशिष्ठ सापे ज्ञान गला तथापि विप्रंकु भक्षिला स्वामी मरण देखि कोपे राक्षसे चाही मनस्तापे बोलई शुण रे पामर संपद नासिलु मोहर तोहर पत्नी संग काले प्राण तू छाड़ अंतराळे एमंत साप ताकु देई पशिला अग्निकुंडे जाई तक्षणे जीवन छाड़िला स्वधर्मे भर्ता लोके गला एमंते मुनि साप दोष पुरिला 12 बरस सापु मुकत राजा होई मिलिला अंतपुरे जाई पत्नी संगम चित्ते चिंती ता देखी बोले मदयंती ब्राह्मणी साप देला तोते मोंग छुई बुके मन्ते स्त्री मैथुन आशा तेज जीवने जेबे अछि कार्य एमंत ताहार बचने राजा विचारे दुख मने केमंते होई बसंतति नाना उपाय मने चिंती वशिष्ठ समीपे मिलिला मो वंश रखतु बोइला एमंते राजार वचने तार कामिनी गर्भाधाने
वशिष्ठ संगे संग करी गर्भ होइला तार नारी से गर्भ शपथ बरसे जन्म नहिला बोली रोसे शिला प्रहार गर्भे कला तक्षणे पुत्र उपजिला नामता अस्मक होइला जेणु अस्मघात बाजिला मूलक अस्मक नंदन नारीक बच तार नाम परशुराम क्षय बेले सुखे रखिला क्षत्रि कूले ताहार पुत्र दशरथ ऐरबिड जे तार सुत ताठारु हेला उत्पत्ति जे विश्व सहनरपति खट्वांग ताहार कुमार युद्धे रखिला पुरंदर से मही तले चक्रवर्ती सुण राजन तार गति असुर युद्धे देवगणे तांकु बरिले योद्धापणे से पुणी रिपुजिणी युद्धे मेलाणी इच्छे देव मध्ये देवे बोलंती राजा चाही जे बर इच्छा माग तुही इंद्र ताहार मुख चाही बोइले जीवु तु किं पाई मुहूर्ते अछि तो जीवन ता शुणी बोलई राजन मोर ए स्वर्गे कार्य नाही कर्म भूमि की जीवी मोही एमंत इंद्र आगे कही मिलिला निज पुरे जाई मननी बेसी हरि पादे रोम पुलके गद गदे तक्षणे राई जन प्रजा भुजऊ भारी बोले राजा मुझे ब्राह्मण्य कुले जात ब्राह्मण मोर दैवत जेबा छई मोर धन दारात नय बंधु जन सत्य मु किछि न देखुची विष्णुंक ठारु अन्य किछि ममती धर्मे अतिरेके हरिंकी सर्वभूते देखे जेतिनी भुवने ईश्वर इंद्र जाचिले मते बर ए बर जेबे से प्रमाणे मोचित रहु नारायणे विष्णुर माया ए जगत दिशई इंद्र जाल मत से माया छाड़ी हरि पादे मोचित रहु अप्रमादे एमंत कही नृपराण तक्षणे हारिला जीवन निस्तरी गला माया मोहे पशिला गोविंदर देहे बोलई विप्र जगन्नाथ नवम स्कंधे भागवत सुजने शुण अविरत निर्मल विष्णुर चरित इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां नवम स्कंधे खट्वांग चरितम नाम नवमोऽध्याय।